4 गो लड़कियन से एगो माई बाप ने के पलात, कबो 6 महीना माई हो भाई में, कबो बाप हो भाई में। जब तक धन दौलत रहता माई के तब तक लोग उड़ता, फिर ओकरे बाद समझ में आवता कि हम का करी, जब फिर लाके जाके बाहर में कंपनी में लोहा ठोटता। कैसे कहे के बा और साथी संघाती भी तबे साथ देला जब तोहरी लगे दम रही। जहिया ले तोहरी लगे दम रही तो कही दोस्त हम बाड़ी ना का गम रही। लेकिन वो चीज के समझे के बा कि आज तोहर लगे पैसा बा तो दुनिया पूछता कि कैसा बा, नहीं तो केहू केहू को बा ना भैया। कैसे कहे के बा अरे की बबुआ उड़ाता रधान बड़ुए पापा के धन बा उड़लो आपन से तो जरूरते पूरा ना हुई। कहे के बाद अरे की बबुआ उड़ाता रधान बड़ुए पापा के, अरे सोची हो बुढ़ापा के। बहुत साधारण उदाहरण में हम समझावे के प्रयास करब ताकि लोग समझ पावे। गाना हम पहली बार गाओ तानी, का शब्द बोले तानी लोग के समझ में आवे के चाहे। ए हिसाब से गांव के उदाहरण देव कि गांव में गाय भैंस रहेला, ओकरे बारे में लोग बहुत अच्छा चीज से जानेला। वही के एग्जांपल देके हम आदमी के समझाए। कैसे कहे के बा बैला के कमाई इसिया काट जाने, बैला के कमाई हो इसिया काट जाने, कहल बा एक ही नाद एक ही खूंटा पे गइयो बना ले, बैलो बना ले, भैंसियो बना ले। लेकिन उ बैल जाके खटेला खेत में, लेकिन ओकर उपजावल अन्न के उ बैल खाला। कहे के बा कि बुड़बक के लगे धन रही तो होशियार खैला बिना ना मरी। कैसे कहे के बा बैल के कमाई भैंसिया काट जाने, अनहर बनोले चढ़ली जवानी, अनहर बनोले चढ़ली जवानी, अनहर बनोले चढ़ली जवानी, बैल के कमाई भैंसिया काट जाने, अनहर बनोले बाटे चढ़ली जवानी, अनहर बनोले बाटे चढ़ली जवानी, भैया के तरफ से बहुत बहुत पुरस्कार आयल बा। स्वागत बा, अभिनंदन बंदन बा भैया के। कहे के बा अरे की माजा महंगा अरे की माजा महंगा पड़ी मारल गोलगप्पा के, माजा महंगा पड़ी मारल गोलगप्पा के, सोची हो बुढ़ापा बबुआ बुढ़ापा धारा पापा के, सोची हो बुढ़ापा के ना मेहनत करके कितने रुपया कमाई
बहुत बहुत पुरस्कार आयल बा गाना पे। हमार सौभाग्य बाकी लोग के समझ में आवता, हम ही ना कह सकिला कि अच्छा लागता कि बुरा लागता, बस हमारे इतने सौभाग्य बाकी हमार भाषा समझ में आ जाए लोग के। दारू का नशा ऐसा चीज बा भैया की जे बहुत अमीर से अमीर बा उनके जमीन पर लावत समय ना लगी। ओकर कारण बा कि लोग पहले सिखावेला, लोग पहले परकावेला, अरे भाई तोर लेके पैसा निकले हमसे पी ले, लेकिन जब उहे पियत पियत भैया हो आदत हो जाई फिर तू खुदे कहबा, वो एक दिन आके कहे कि हमारे पास नहीं यार, तू कहबा कि रुका मापे ले आओ तनी, तब से लोग घर के अपन चीज बेचल स्टार्ट कर देला। मेहरारू के गहना, माई के पायल, भइल गहना, खेत बाड़ी सब बेचा जाला भैया। कैसे कहल बा, लोग खेत रेहन पर धर देला, कैसे कहे के बा, कैसे रेहन पर खेत धो के पियत दारू, रेहन पर खेत धो के पियत दारू, रेहन पर खेत धो के पियत दारू। कैसे कहे के बा, घर में कौनो परिस्थिति होके तू रेहन पर खेत धर देला, भइला बहुत खराब बात नहीं के, खेत वही खाती होला हमार पूर्वज रखेला कि जब हमारे लड़का हमारे संतान के पास कुछ ना रही, ओके खाए पिए के औकात ना रही, तो वो रेहन धो करके एगो लास्ट ऑप्शन रही, ओकर कोनो छोट मोट धंधा कली भैया हो, उससे अपन जीविका चलाई। कैसे कहे के बा, रेहन पर खेत धो के पियत दारू, रेहन पर खेत धो के पियत दारू, रेहन पर खेत धो के पियत दारू, खइला बिना मरा रे तरे बेटा में हरारू, खइला बिना मरा रे बेटा में हरारू, खइला बिना मरा रे बेटा में हरारू, रेहन पर खेत धो के पियत दारू, खइला बिना मरा रे बेटा में हरारू, खइला बिना मरा रे बेटा में हरारू। जब ही तुहार चीज बिला जाई, जब वो खेत आज रेहन बाबा कल बिका जाई, तो लोग के पूछे ना भैया। कैसे कहे के बा, अरे कि केहू पूछे अरे नहीं में टुकड़ा लागल भैया एगो, छोड़ के न जाओ पिया, छोड़ के न जाओ पिया, कहे खातिर बा जेंगने धुन प्यारा लागल है, वही गने जब वो दारू पिए छुए तो मजा आवत हुई। ये हमारे बिगाड़े के कोशिश ना रहल, ये समझावे के एगो प्रयास बा, छोटा मोटा भैया गलत मत समझिए। कैसे कहे के बा, केहू पूछे नाही आई बल बचा के, रोक के भैया, घर में बेटा मेहरारू तो रोत रहिए, बिलखत रह जाइए, लोग सराहना दे कि बबुआ ठीक हो जाए कुछ दिन में, लेकिन केहू सहयोग ना करी तुहार, केहू साथ दे वाला नहीं के। धीरज बाबू खातिर खास ध्यान देवे के बा कि केहू पूछे नाही आई बाल बचा के, दूसरे भाव में, अरे सोची हो बुढ़ापा में ना बबुआ
बबुआ